देख, न्यू कह थी इन पेड़ां में पाणी दे दिए, ना तो इनमें पाणी दिया, सूख के न क्या हाल हो रहा है इनका। बेरा ना के करें जा हैं। तेरे तो कै बै कह रखी है, मोटर चला लिया करे, इसमें दुखी होई रहे तू। हाँ, बिल न्यूए भरया जागा। तने देणे सै, इबे तो कमाण आला मैं बैठ्या रे। थम तो बैठे सो, ओ बहुआसा ने भी समझा दिया करो किमे। क्यों, उसने के कर दिया? करणा के हुआ था, इतनी पढ़ी लिखी बहू ल्याणी जरूरी थी के थमने? क्यों, उसने के कर दिया इसा? कर दिए तो कोन्या, तड़के बस नहा धो के न कोई मंदर में अर कोई खाणा पीणा उसने, सारा काम कर करा के न सिंगार सुंगूर, जब न्यू याद आवे के माँ ती चाह भी देणी है। फिर या के गलत बात सै के? पूजा पाठ तो बहुत बढ़िया हो है घर ने। हाँ, तो सारे दिन कौन करया करे? सारे दिन तो कोई ना करता, तन्ने उसमें भूंड दिखे जा सै। बेचारी सारा काम भाज भाज के करे जा है। हाँ, थमने तो सिर पर चढ़ा ली वा, इतनी मेर लेणी अच्छी ना सै। अरे, अपना टाइम और था, और आज का टाइम दूसरा चाल रहा है। जिस ढाल तो रोटी मिलण लग रही है ना, अपने शांति तै खा ले। इब जब मैं रसोई में बड़ूं ना जाके, तो न्यू कह देगी, सासू ने नखरे आवे सै, अक आप बणा बणा खावे सै। बीच में तो मैं फंस गई, मैं के करूँ, आ बता तू। तन्ने कुछ करण की जरूरत ना सै, अपणा खाटली में बैठी रहा कर आराम तै, अर देखे जाया कर, भगवान के भजन करे, अर जिस टाइम टूक मिले उस टाइम खा लिया करे। एक भगतणी थोड़ी आ रही सै के, एक उसकी सारे दिन की में किताब, हम तो बैठे ही रह जावांगे। अरे काम कुम करणा ए कोन्या आंदा के? जब कोई बात कोन्या, बाळक सै, सै सै जिम्मेदारी पड़ेगी, जब अपने आप संभल जाएंगे। ठीक सै, थारे गेल भी माथा मारे का कोई फायदा ना है, बोलणा तो बाळकां की मेर में थमने। अब बुढ़ापा में मैं काम आऊंगी। तेरा बिगड़ के रहा, हमने नू बताओगी? आच्छी पळ रही सै, बढ़िया कर लिया कर काम। के बात, के करण लाग रही तू? के मैं ना, यो घर का काम और के करूँ थी? यार, वो बाबू चाह खातर रुक्के मारण लाग रहा है, माँ ने रोटी नहीं मिली इब ती। तो ये सारा काम करके हटी हूँ, और बाबू खेत में जा रहा था, ये आके उन्हें अगर चाह मांग ली तो मैं ये बना दूंगी। अरे तो तन्ने बेरा कोनी के बाबू का, भाषण शुरू हो जा है। मैं तो सारी रात तो खेत में लाग्या रहा, इब आया हूँ, आंदे शुरू हो गया। तन्ने बेरा है फिर, और जै एक बार मेरे ऊपर चढ़ गया ना राशन पाणी लेके, फिर डटेगा नहीं वो। तो आराम तै भी बोल सको हो या बात है। मैं भी तड़के की काम लाग रही हूँ, ठाली कोनी बैठी। तो मैं तो आराम तै कहण लाग रहा हूँ यार, मन्ने कौन सा गाली बक दी तेरे तै? तै मन्ने इतना खाऊ पाड़ू क्यों रहा करे, मेरी या कोनी समझ में आई। बात खाऊ पाड़ू की कोनी, आराम तै आके नू कह दे रे, चाह बना दे बाबू खातर। और फिर तू भी कोन था घर ने, माँ भी वहाँ मंदिर में जा रही थी, इब आके बैठी है। मन्ने सोची सारे इकट्ठे हो जाएंगे, बार बार पतीला चढ़ाऊंगी, इसतै बढ़िया तो एक बार बन जाएगी सारे की। यो तो कसूता ही दिमाग लगा रही है, पढ़ी लिखी है ना, इसका मतलब यो कोनी कि सारा एक बार में काम होवे। अरे कम तै कम नू देख ले, एक आदमी कमाण जा रहा है, एक घर में बैठा है, एक मंदिर में जा रही है, तो सारा का बारी बारी हो जा। जरूरी है एक बार में सब किम करना? मतलब घर में चार आदमी है तो चारवां का अलग अलग पतीला चढ़ेगा। नू तो देख ले कि गैस भी जलेगी। इब इस चीज की भी तै टेंशन लेवगी के? हम क्यां खातर बैठे हैं, हम कमाण लाग रहे, म्हारी भड़क सै या। ठीक सै, बनाऊं सूं। रोटी बना दी। इब चाह पियोगे अक रोटी खाओगे, अक दोनों एक के साथ खाणी पीणी है? अरे मन्ने तो चाहे किम्मे ना दे यार, तो बूढ़े हैं उनकी सुन लिया कर। वैसे मैं तो मेरा चाह में भी गुजारा कर लूंगा, रोटियां में भी कर लूंगा, लासी लासी में भी कर लूंगा। तो उन्हें की कहूँ हूँ, मन्ने नू तो बता दो, इब उन्हें रोटी खाणी है, चाह पीणी है? पहले तो चाह बना दे बाबू की दो घूंट, और मेरे ते भी दे दिए, और फिर रोटी बना दिए। मन्ने भी खेत में जाणा दोबारा, पाणी का वार सै, बेरा सै, सारा रात पाणी लगाया है। आया तो नू था मैं रोटी खा के थोड़ी देर आराम करूंगा, पर किसा आराम, उल्टा जाणा पड़ेगा इब्बे मन्ने तो। भाई चाले होगे, चार चार हाथ कोन ले रही। झाड़ू, पोछा, बर्तन, सारा किचन काचन का संगवा सै, नहाई धोई हूँ, इब बना दूंगी मैं। यो कोई नया काम कोनी, और तू किमे न्यारा कोनी करती। दुनिया के लुगाई हैं, दुनिया के बहू सै, सारी करे हैं, ठीक सै? मैं नाटूं क्यां ने चीज ने हूँ, पर शांति तो राख लिया करो। एक मेरी तबीयत खराब चल रही है, उसके बाद भी लाग रही हूँ ना मैं काम करने। ठीक सै, कर ले, जल्दी कर। जल्दी करे। बस एकदम आवेंगे आनन फानन, बस एकदम तो सरसम हथेली हो जाए इनका तो देली उसके ऊपर है। विक्की, राम राम काकी। राम राम, ठीक सै? हाँ। अरे, मतलब कित रहण लग गया, दिखदा ए ना तू तो। वैसे अपना तो काम ऐसा है, अक ना, एक दिन करे हैं, फिर आराम तै घर आए सोऊं हूँ। इसा के काम छेड़ दिया? छेड़ के दिया काकी, जिंदगी के जी से ले रहे हैं ना, किमे करना और ऐश करनी। अरे संजय। राम राम काका। कौन आना बेटा? इब्बे आया था विक्की तै मिलने। किंगन गया? नहीं भाई, महंगे फोन, महंगे लत्ते, तू तो ठाट ले रहा है। जमा जी सा आ रहा काका, आशीर्वाद है थारा। के करण लाग गया आजकल? गाम में दिखता ही कोन्या। काका, यारे प्यारे के इतने फोन आते रहे हैं, इनने तो फुर्सत ना मिलती। बाकी यो जो सब आपने दिखा है ना, यो 12 लाख रुपया का माल है। 12 लाख? की ढाल रे? काका, एक कंपनी है अर 12 लाख रुपये मन्नै उसमें इन्वेस्ट कर रखे हैं। महीने में 5% के हिसाब तै ब्याज देवे है। ब्याज ब्याज कोन्या खाया जांता मेरे तै तो। अर बाकी अपनी पूंजी भी सेफ सै। अच्छा रे। हाँ। 5% तो घणा ही हो ज्या सै। 60,000 रुपया महीने में। तो दिखण ना लाग रहा के थामने, मौज ले रहा छोरा। ना बेटा, फिर इसा कोई म्हारा भी जुगाड़ करवा दे ना, घर में बैठे बैठे दो आने की बरकत हो जा। हाँ तो ठीक सै काका, करवा दूंगा थारे भी इन्वेस्टमेंट। कितने के रुपये ले रहे हो? भाई, 2-2.5 लाख रुपये दे दूंगा। हाँ तो ठीक सै, कोई बात नहीं, पीसे दे दियो और थारा 5% के हिसाब तै आंता रहेगा महीने आले दिन। और के, ये तो बढ़िया काम नहीं हो जाएगा स्याणी? काम तो बढ़िया सै बेटा, जिम्मेवारी तेरी रहेगी। देख, जिम्मेवारी मेरी रहोगी तो फिर तो मन्नै 3% के हिसाब तै दूंगा, के मैं तो कमीशन मन्नै भी चाहिए। अच्छा रे, ये म्हारे गैल भी बेईमाना करेगा तू? काका, उदास ना होवे, मजाक करूं था। थारे पे कमीशन खा के कित जांगा, या दुनिया थोड़ी पड़ी है। हाँ बेटा, अपण्यां का यो ही फर्क होया करे। तेरा भाई तो पढ़ भी ना रहा, नौकरी लाग जे, और जमींदार में तन्नै बेरा सै के बचेगा। यो काम तो करवा दे तू क्यूकरे। काम तो चाची न्यू मानो होए गया, तम मेरे तै पीसे दो, मैं जाके कंपनी में जमा करा दूंगा। अर चाहे फिर आंधी आओ, अर चाहे मींह आओ, अर चाहे होली हो, अर चाहे दिवाली हो, अर चाहे छुट्टी हो, ब्याज थारा टाइम टू टाइम मिलता रहेगा। एक बात तो सै, देख ले छोरे ने कितनी मेहनत करी सै ना। जब इसके माँ बाप गुजरे, हम तो न्यू सोचां थे ले भाई छोरे की खराब माटी होगी, पर सारी चीजां संभाल गया यो। ना ना स्याणा, खराब माटी क्यों होवती, अपनी मेहनत तै कमा रहा सै। तो ठीक सै, कल दे दियो पीसे मन्नै बैंक में तै कढ़ा के। ठीक सै बेटा, जितना जल्दी होगा ना उतना जल्दी करवावांगे। ठीक सै काका, ले मैं एक फोन आया, मैं चालूं, हैं। ठीक। फोन पाछे कर लिए, चाय पीजिए। ना, चाय का कोन्या टाइम चाची, मैं तो बस विक्की ने बोलण आ गया था, विक्की सै ना, और आए हुए यो काम भी हो गया। कोई ना, मैं उन्हें बता दूंगा, आज संजय आया था। बता दे। ठीक सै काका। ठीक सै बेटा। अच्छा काकी। ठीक सै भाई। सही काम नहीं हो जाएगा ये तो। और स्याणा, अर छोरा काम का सै, विश्वासघात ना करे यो। यो तो मन्नै बेरा सै, इसके बाबू गैल घणा ही पुराना रसूख रह रहा है मेरा। ठीक सै, थाम भी जा आओ खेत कानी। जा रहा विक्की, मन्नै आराम करण दिया कर, दो घड़ी तेरे धोरै बैठण दिया कर, भजाण की लागी रहे तेरे तै। चाय तो बना ल्याऊं। बना ले। माँ। हाँ बेबे। ले इन्नै तो मैं कर दूंगी। ए, मैं कर दूंगी, एक पैंट सै या, मैं तह करके धर दूं। अच्छा, मन्नै एक बात करनी थी। बता। मैं न्यू कहूँ, मैं बाहर नौकरी कर लूँ तो? तेरा दिमाग चल रहा है के बाहर नौकरी कर लूँ? किसने बांट दिया यो फतूर तेरै? माँ, फतूर की के बात है? इब थम न्यू बताओ, पढ़ी लिखी हूँ मैं, या पढ़ाई आओगी किस दिन काम में? और आपने तो घर के हालातां का बेरा है कि कति टूट भड़ंगा चाल रहा है, कम से कम वो तो देख ल्यो। मैं तो सारी देखूं सूं, ठीक सै ना, पर म्हारे घर की बहू बाहर ना जावे, सात पीढ़ी तक ना गई, तो तू कुकर चली जागी? अरे तू खर्चा ठाओगी के घर का? कौन से ख्यालातां में खो रहे हो? दुनिया नू देख ल्यो, कड़े तै कड़े जा ली, अर थम आड़े ही बैठे हो इतने ही। अर लोगां की बहू बाहर जाके पढ़ाई भी करे हैं, पढ़ावें भी हैं। लुगाई तो आजकल ट्रेन भी चलाण लागी, जहाज भी चलाण लागी। नू बता माँ, लुगाई पीछे कौन सी जगह रहगी? ए लोगां की बहू चाहे कुआं में पड़ो अर चाहे झेरे में लिकड़ो, म्हारी बहू घर तै बाहर ना जावे, एक बकवा ले अर चाहे 100 बकवा ले। देखो माँ, बात इसी है, थारा बेटा तो इतना पढ़ा लिखा है कोनी, अक वो किते बाहर जाके काम कर ले, नौकरी लाग जा। अरे खेती बाड़ी में होवे के है, आपने नू बेरा है, इबकै सारे तो धान खराब हो गए, इतना राम बरस्या है। अर के चाहो हो, थारा तो वो काम हो रहा है कि भूखा मरना और ऐश करना। हाँ, तू वो ना आई थी जब लग तो हम भूखे मरया करते। दो अक्खां के सीख लिया, ज्ञान देण लागी, तेरे समझ में ना आ रही राजी राजी। तू कै दिन करके खुआ देगी हमने? कै दिन ने के मन्नै किते और जाणा है? अर अपने ही तो घर में होगा, कम से कम वो तो देख ल्यो। आ रहा सै म्हारे घर में, ठीक है, हम हमारा काम आप चला लेंगे। यो घर का काम तो तेरे तै बनता कोन्या, बाहर खंदवा दो इनने, गटके भावें बाहर के। बस माँ, बहुत हो गया, थारे गैल तो वो काम हो रहा है, अपने पैर पे कुल्हाड़ी मारना, थारे ती समझाना, कोई फायदा कोनी। तो क्यों मारे सै तू? अपने पैर ने बचा के राख, माथा मरवा लो इस पे कितना है। ये ढूंढे संगवा ले ने, के आग मचा राखी सै। जागी या बाहर काम करण, इब या पेट पालेगी म्हारे। या ठूठी भी जाम होगी, इन्नै चेंज करवाऊंगा। के करण लाग रहे हो? अरे ठूठी जाम होगी, पाणी ना आया था, नहाणा था ना इब। मन्नै थारे ते एक बात करनी है। देखो, ये सारे गलत काम छोड़ दो, मन्नै अच्छे ना लागते। अपने मुंह ने बंद रखा कर, कौन सा गलत काम करूँ हूँ मैं? कौन सा गलत काम ना करते, लोगां की हराम की कमाई ले लेके थारे कत्ती गुजारा हो जाएगा। जिसने तू हराम की कमाई बतावै है ना, अपना दोनों का पेट उससे तो भरा है। किसे की आत्मा दुखा के जे मेरा पेट भरे है ना, तो मन्ने इसी कमाई की जरूरत ना है, मैं तो भूखी रह लूंगी। देख, यो जो कुछ करण लाग रहा हूँ ना मैं, इसमें अपना ही फायदा है, अपना फ्यूचर इससे तो बनेगा, ठीक है? इसे फ्यूचर की मन्ने जरूरत ना है। जे थम ढंग तै काम करो, नेक नीति तै, तो लोग दुनिया थारी तारीफ करेंगे, ना कि नू, यो गंद है। मन्ने लोगां तै कोई मतलब कोनी। देख, अगर अपने धोरै पैसा है ना, तो सब कुछ है, और पैसे तै आजकल के कुछ नहीं खरीदा जा सकता, सब कुछ। थारे तै एक बात बता दूं, लोगां की हाय बहुत भूंडी होया करे। या बात तो थमने बेरा ही है, 3 साल हो गए ब्याह ने, पर आज ताईं मैं माँ ना बनी। किस कारण? लोगां की बददुआ कारण। थम इसे अच्छे काम करो, भगवान भी अपने अच्छे दिन लावे, आपने बाप का सुख देवे और मन्ने माँ का। तेरे मन में तो खामखाई का बहम हो रहा है। 3 साल तो होए हैं ब्याह ने, हो जाएंगे बालक। अगर ना भी होए तो अनाथ आश्रम में तै ले आऊंगे या किते तै अडॉप्ट कर लेंगे। बस इंसान धोरै पीसा होना चाहिए। पीसा ही सब कुछ ना होता, या बात ना भूलो, खुद का पूत खुद का ही कहवाया करे और दूसरा दूसरा ही। तू यार खामखाई सिर में दर्द करण लाग रही है। मन्ने पैसे तै प्यारा कुछ भी कोन्या, अर मैं पीसा कमान लाग रहा हूँ, मेरे काम के बीच में मत आया कर। तो पीसा तो अच्छे तरीके तै भी कमाया जा सके है, थम या बात क्यों ना समझते? तो अच्छा तरीका तू बता दे। बहुत बार समझा ली है, आगे नहीं समझाऊंगा, ठीक है? मेरे तै लोग दुनिया के ताने ना सहे जाते कि तेरा आदमी उस गेल लड़ाई कर रहा था, यो कर रहा था। कितनी सहन करूं मैं, हद होया करे एक चीज की। तो लोगां की मत सुने, और मन्ने तेरे तै पहले भी कई बार बता ली, पैसा बहुत जरूरी है। मैं मानू हूँ, जिसके धोरै पीसा होवे ना, उसका ही नाम होया करे, उसकी शोहरत होया करे। पर पीसा भी इज्जत का ही अच्छा लाग्या करे, ना कि बदनामी का। और मेरे क्यां की कमी है? किल्ले रहे, उड़ै काम कर लो, मेरे घर के के नाटै हैं? अच्छा, तू के चाहवै है, इतना बढ़िया काम छोड़ के मैं थारा मजदूरी करूं, थारी गुलामी करूं, थारा घर जमाई बन के रहूं? देख, चाहे मैं कुछ भी करता हूँ, पर थारा पेट भरण लाग रहा हूँ ना। थारे तै मैं क्यूकर समझाऊं? थारे कदे समझ में ना आवे। मैं चाहे कितनी थारे आगे रो लूं, कितनी ए बता दूं, कितनी थमने गलत काम करण तै रोक लूं। समझण की जरूरत तन्ने है, मन्ने नहीं। जा तेरा काम कर ले। लेगी रोज का काम, आंसू काढ़ के खड़ी हो जाएगी। अरे मोनू, या टंकी बदलवानी भाई। हाँ, 11,000 की कोई दिक्कत कोनी, नहीं टेक इसने। ये पाइप पुइप प्लम्बर आले ने कह। ठीक है। इस मारी बुलाया था क्या मैं? ये माचिस आगे पीछे करके दिखाई गई है। ना। तो फिर बता, के कह दी है? मन्ने माँ तै बात करी थी, मैं न्यू चाहूँ हूँ, मैं किते नौकरी पकड़ लूँ किमे 15-20 हजार की थी आ जाएगी, अपना घर का काम चल जाएगा। दिमाग ठीक सै के तेरा? मेरा तो दिमाग ठीक है, पर थारा खराब हो रहा है सारयां का। थम बेरा ने के सोचो हो, अक लुगाई घर घर का काम करी जा, बाहर का कुछ नहीं करे। मन्ने तो या बात कोनी कही यार, अपना आप ही बात बनाण लाग रही है। थोड़ा सोच भी लिया कर के बोलना है। मैं तो सिर्फ इतना कहण लाग रहा हूँ कि तन्ने नौकरी कोनी करनी और फालतू बात कोनी कर रहा मैं किमे भी। हाँ तो क्यों ना करनी, मैं न्यू पूछूं हूँ, बुराई के है? इब थाम एक बात बताओ, जै आप नौकरी करते होंदे, दान सुथरी ढाल अपना घर का खर्चा चालता होंदा, तो मन्ने जाण की जरूरत ए कोनी थी। इब कदे तो बाबू बीमार हो ज्या है, कदे वो माँ के गोड्यां में दर्द हो ज्या है, कदे उसके पेट में दर्द हो ज्या है, रोज के तो ये चालण लग गए। और दूसरी बात, खर्चे नू देख ले कितने बढ़ गए, महंगाई देख ले एक बार, लोग है ना खाल पाड़न लग गए, ऊपर तै कर्जा सिर हो गया। यार वे तो सारी बात ठीक सै वनीता, लेकिन अपना कितना बड़ा कुणबा है, सारे का बहू आ रही, कोई दिक्कत नहीं, लागे कोई बाहर कमाण जाओगी। ओ कुणबा तन्ने खाण ने कोनी दे के जांदा। हालात नू देख ले अपने के चाल रहे हैं। आप ही गरीबी में रवांगे तो कुणबा तो राजी होवेगा, और जब दो अन्ने अपना हो जाएंगे तो कुणबा कुणबा कोनी, पूरा गांव बोलना शुरू कर देगा। अक लुगाई की कमाई खावे है, लेकिन आप ही ने अपना घर देखना है, दूसरा का कोनी देखना। थाम तो वो काम कर रहे हो, पां बळती दिखदी कोनी और पहाड़ बळती दिख जाएगी। यार, मन्ने तो बस यही टेंशन है यार, गाम राम की, कुणबा की, और तू के भड़काओ थी? गाम राम में बहू घणी ए है जो अपने ही स्कूल में पढ़ाण लाग रही हैं, टीचर लाग रही हैं, उनके तो कुछ ना कहते घर के, फिर थारे के दिक्कत हो रही है? यार, जो नौकरी लाग रहे हैं ना, उनके सारे नौकरी लाग रहे हैं, सारे पढ़े लिखे समझदार हैं, म्हारा तो अनपढ़ आदमी है। बात पढ़े लिख्या की कोनी होती, बात भरोसा की हो है। आप सीधी सीधी न्यू कह दो, अक मन्ने भरोसा कोनी, तू बाहर जाओगी अर मन्ने डर लागे है। अरे यार, डर के लागे है यार? तू पागल थोड़ी सै, बालक थोड़ी सै जो मैं डरूंगा। तो फिर तू समझा ना माँ ने, और खुद भी समझो ने। दो अन्ने होंगे तो अपना ही घर सुथरी ढाल चालेगा, और किमे बात कोनी। कोई ना, तू चिंता ना करे, मैं बाबू तै बात करूंगा, ठीक सै? हाँ, ठीक है, कर लियो। बेरा है, सारा काम उठै तै है। बाबू ना हाँ कर दी तो फिर ना मैं किमे कह सकता, ना माँ कुछ कह सकती। ना, ठीक है, आप बात कर लियो और मन्ने बता दियो। कोई नहीं, कर ले आराम, टेंशन ना ले, कदे भी आए भड़क ले, बैठी रह, तेरा बेरा है मन्ने। कित जा छोरा? कित जाऊंगा बाबू, मेरा एक ही ठिकाना, सवेरे तै लेकर शाम तक खेत और फिर घर। ये एक बार देखिए, बैंक में तै आया के मैं, के लिख रख्या इसमें? क्यों मजे ले हो बाबू? मैं पढ़्या होता तो मैं उरै खड़्या होता के? मेरे तै पढ़ण की कहो, मन्ने आंदा पढ़ना ही, दे दो या पढ़ देगी। के हो गया बाबू? ए बेरा ना, ये बैंक में तै क्या कागज सा आया है। मतलब मजे ले हो थे तम मेरे? मजे तो के लेने थे, भूल गया था। मेरे तै ज्यादा पढ़े लिखे तम हो, पांचवी पास तो कर रहे हो बाबू। बढ़िया बेटा, स्कूल में तू ही भेज्या था, इब ना ही पढ़ा था, मेरी गलती थोड़ी सै उसमें। के है, बता दे। बाबू, के बात होगी, किसे इकट्ठे हो रहे थाम? या बाइक कोनी ली थी? हाँ। इसकी दो किस्त ड्यू हो रही है और उनने ब्याज बढ़ा के 20,000 कर दिया। ड्यू किस्त किस तरह होगी बाबू? भरया करते सारे हम तै। तो उसका है खाता में, उस दिन ना रहे हो रुपये, थारे याद ना रही हो? अर फिर 2200 रुपये किस्त थी, 20,000 क्यूकर बना देंगे वे? बाबू, यो तो कंपनी में जाई बेरा पाटेगा, थम एक बार जाके बेरा पाड़ो, उसका है कोई गलती होगी हो। अच्छा, इबे कंपनी आले गलत होगे अर तू सही होगी। ये दो अक्खे सीख रही है ना, तो ज्ञान मन्ने ना बांटा कर, अगले ने भी किमे सोच समझ के दिया सै यो। माँ, बात इसी कोनी, अर ना दो अक्षर की। थम चाहे यो कागज किसे ते भी दिखा लो बाबू, अर कोई यो ही बताओगा, सच्ची में कोई ना कोई गलती हो रही है। थम जाके एक बार मिल के तो आओ। बाबू, सही कहण लाग रही है वा, उसने फिर भी बेरा, पढ़ रही लिख रही है, आपणे ज्ञान कोनी। वो जाया वहाँ नहीं, रुपये तो भरने पड़ेंगे। अरे कोई ना माने ई बात ने, ठीक है, इन्हें तो आड़े बैठे बैठे बात आवै सै। क्यां तै कोनी माने बाबू, नाजायज है, जायज कोनी। अर थम जाके एक बार उड़े खड़े होगे, जो मन्ने कहा है, एक बार थम वो करके तो देखो। अर जे ना माने ने, फिर आगे मेरी बात मानण की टाला कर दियो। अच्छा, ये बाल धोले मन्ने घाम में कर रखे हैं, मन्ने तो ज्ञान ना कोनी क्या चीज का। इस दिमाग ने अपने धोरे रख्या करे, बांट्या मत कर म्हारे तै। बाबू, आपने ज्ञान सारी चीजा का है, मैं मानू हूँ, लेकिन पढ़ाई का मामला में आपने कोई ज्ञान कोनी। और दुनिया बड़ी 420 हो रही है, जो थमने कोनी बेरा। ना यो पहलड़ा जमाना रहा, अक ले भाई बस जबान का धणी होवे, वो बस जबान जबान करेगा और सारे काम होगे। तन्ने भी एक बात का ना बेरा, पढ़े लिखे तो कड्डा और बढ़िया होया करे। देखो, मेरी बात सुनो। काम थामने करना है। ठीक सै जा, किमे करना हो कर लेंगे हम, कोई बात कोनी। कर लेंगे ना, इब्बे जा आओ, पाछे फिर और पलंटी लगाओगे। आज आज की डेट है। मैं बाद में देखांगे। तो आज आज की डेट सै, खेत में पाछे चले जाइए। हो रहने दे, मैं देख लूंगा अपने आप जो मन्ने करना सै, थारी शिक्षा की जरूरत ना सै मन्ने। बाबू, जा आओ उड़े। ए तू गाम की दादी, ना डट्या जांदा के? घणी जुबान ला रखी सै के तेरे? थमने तो नुकसान तै मतलब है माँ, थम तो न्यू सोचो उधर तो पड़े हैं, 20-20 हजार रुपये थोड़े कोनी होंदे। अरे जब थारे इतने फालतू हो रहे हैं तो भर दियो, मन्ने के है, लेकिन तड़के किसे आगे न्यू बेरा पटेगा ना, अक भाई ये जायज कोनी थे, नाजायज थे, बाद में पछताओगे थम ही। ए तू जा के तेरा काम कर ले ना, माथा पकाण लाग रही खामखाई में। 70 बै समझा राखी सै, घणी मन्ने ना बोल्या कर। माँ, यो थोड़ा सा ज्ञान धक्के खा खा के हो करया है ना, तो थोड़ा बहुत पढ़ भी लेंदे ना, तो सारा बेरा पाट जांदा कि के चाल रहा है और के ना। तू तो आगी पढ़ी लिखी, तन्ने पटक दी म्हारे ढूंढ में छान। मानदे तो कोनी थम मेरी। बात मरवा लो तेरे पे, काम की ना काज की। हाँ काका, बता, किस तरियां बुलाया? भाई, मैं न्यू बूझूं था, एक महीना हो लिया, ब्याज बट्टे की कोई खबर है कोन्या? काका, एकदम ब्याज बट्टा ना मिला करता, टाइम लाग्या करे इन कामां में। इसा कितना टाइम लागेगा भाई? तू तो न्यू कह था, उरे ने पैसे दे दिए चाचा, अर एक महीने पाछे तेरा ब्याज शुरू हो जाएगा। हाँ तो कहूँ था, लेकिन मेरा या बात बतानी ध्यान ना रही कि वो एसोसिएशन होया करे, फिर बैलेंस शीट बनेगी, वो बनन में 6 एक महीने लागेंगे। फिर 6 महीने बाट देखनी पड़ेगी भाई। हाँ काका, और दूसरा रास्ता भी तो कोन्या। न्यू है, तुम नए नए कस्टमर बने हो कंपनी के, और फिर 6 एक महीने पाछे पीसे पीसे। अच्छा रे। हाँ। मन्ने तो बेटा रुपया की इब जरूरत थी। काका, इब तो एडजस्ट न्यू न्यू तो करनी पड़ेगी आपने। अर इतनी ज्यादा जरूरत है तो मैं दे दूं पीसे। ना, अपने धोरे तो क्यां ती देवे तू, वो मोटरसाइकिल की किस्त ना भरी गई थी दो, तो 20 एक हजार रुपये जरूरत पड़ रही थी, मैं तो ज्यां ती टोक्या तू। अच्छा काका देख, न्यू न्यूनता करके अपना चला लो काम, अगर ज्यादा दिक्कत मानते हो तो मैं दे दूंगा। ना रे बेटा, न्यू के उधार मांगी जा सै? हाँ। तेरे भी सौ ढाल के काम सै, कोई ना, देखूंगा किते तो हो गया तो जुगाड़। 6 एक महीने हाथ भींच लो, फिर दिक्कत कोनी आवे। इब तो भींचना ही पड़ेगा भाई, कोई इलाज कोन्या। और दुखी सा ए पा रहा था मैं। दुखी तो काका पाओगे, विक्की भी तो किमे कोन्या करता। या बात तो सही है बेटा, जै सुसरा यो ए पढ़ लिख ले तो क्यां ती अपना दिहाड़ी भुगतनी थी, पर सुसरे की किस्मत ना थी, ना पढ़ण की अर ना नौकरी लागण की। काका, किस्मत पलटते टाइम ना लाग्या करता। ल्याओ 2.5 एक लाख रुपये, किस्मत नै राही पलटवा दूंगा। लाग जाएगा नौकरी यो? पक्का, मेरे हाथ में सै। अर जब कब पढ़ लिख तो ना रहा यो। काका, सारी ढाल की वैकेंसी होया करें, अर इसका इसी जगह नंबर गिरवा दूंगा, एक तनख्वाह भी बढ़िया मिलेगी, अर किमे करणा भी कोन्या पड़े। यो काम तो बेटा बढ़िया हो जाएगा, पर इतने रुपया का जुगाड़ तो कोन्या है मेरे धोरे। काका, तम घर के माणस हो, इस मारे पहले ही कम बताए हैं। Our new बता, इब कितने का जुगाड़ हो जाएगा? बेटा, मेरा भी होता है लाख एक रुपया का सै बस। बस फिर क्यों चिंता कर रहे हो? लाख रुपये तम मन्ने इब दे दो, बाकी नौकरी लागे पाछे, इतना मैं अपने धोरे तै दे दूंगा पीसे। बेटा, मन्ने तो डर सा लाग गया है, आजकल यो चाल रहा है, रुपये ले ले हैं और फिर पाछे जात भी ना बूझते। मेरे पे भरोसा कोनी काका तुमने? भरोसा सै, तू तो घर कुणबे का बालक सै बेटा। बस फिर चिंता सारी छोड़ दो। ठीक सै। हाँ। कोई दिक्कत ना सै, फिर मैं कढवा ल्याऊंगा तो। हाँ, पीसे कढवा लियो। अरे इसकी चिंता ना करियो ब्याज वाली, 6 महीने पाछे अपने आप थारे खाते में आण लाग जाए पीसे। ना रे, मन्ने क्यां ती चिंता करनी सै, तू रह यार बेटा। हाँ, और किसे प्रकार का कोई भी काम हो, मन्ने बता दियो। ठीक सै। ठीक सै चाचा, हैं? मेरी चिंता सी मिट गई थोड़ी सी। हाँ, न्यू, मन में तो बात सौ ढाल की आवे, मैं समझ सकूँ हूँ, क्योंकि और भी कई कस्टमर हैं भाई, मेरा तो काम ए यो है जाके भाई बताणी सारां तै। सुणे के? हाँ। उरे नै आ। के कहो थे? ले पीसे, धर दे अलमारी में। आज किसका घर लूट ल्याए? तू पागल हो रही के? घर लूटना ना कहते इसने, दिमाग का काम कहा करें। जे नुए दिमाग का काम होता ना यो, तो बालक बालक करता, हर वो इंसान करता जो गरीब है, जिसके घर में खाण ने दाणे भी कोनी। तेरी तो बुद्धि खराब हो रही है, अर गेल मेरी करण लाग रही। रोज की कलेश अच्छी ना होती। मैं थारे गेल कलेश ना करती और ना मैं कलेश करके राजी। मैं बस इतना चाहूँ, थम सही राह पे चालो। बहू है मेरी, मेरी माँ बनने की कोशिश ना करे। मन्ने क्यों थारी माँ बनना है? जे थारी माँ जिंदा होती ना, तो थमने समझाती कि बेटा, दूसरे का घर खाली करके अपना घर ना भरे। तू इन्हें धरती हो धर दे अलमारी में, अर जे तेरे पे पीसे नहीं संभाले जानते, तो आगे तो मैं सीधा बैंक में जमा कराया करूंगा। अर जे तने इतनी प्रॉब्लम है ना मेरे इस काम तै, इन पीसा तै, तो जा अपने घरां, कोई जरूरत कोना रहने की। मन्ने दिक्कत रिश्ते तै कोनी, थारे इस काम तै। प्यार करे प्यारे की समझे, अपने कैसी जान प्यार करे। प्यारे की समझे, अपने कैसी जान। भाई संजय, वो पीसे दे दे मन्ने। कौन से पीसे? कौन से पीसे के? जो मन्ने तेरे ते 1 लाख रुपये दे राखे हैं। अरे वो तो तन्ने कंपनी ते दिए थे, मेरे ते थोड़ी ना दिए थे। कंपनी ते क्यों, मन्ने तेरे ते दिए थे, मैं कंपनी ने के जानू भाई? भाई, वो तन्ने कंपनी में ही दिए थे अर वा कंपनी भाजगी। देख, वा भाजी ना भाजी, वो मन्ने कोन बेरा, मन्ने रुपये तेरे ते दिए थे। अरे मन्ने है जरूरत, मन्ने मेरे 1 लाख रुपये उल्टे दे दे भाई। अरे तू तो पागलां आली बात करण लाग रहा है, मेरे खुद के 12 लाख रुपये डूबे पड़े, मैं किस तै कहूँ भाई? भाई संजय, वो मैं कोन जानदा। देख भाई, जाण अर चाहे ना जाण, मेरे तै ना दे रख्या तन्ने 1 रुपया भी, अर ना मेरे धोरे सै, मेरे पै मत मांगा भाई, मेरे पहले नुकसान हो रहा। तेरे नुकसान तै मन्ने के करना है, मेरे जी ने रासे हो रहे हैं, मैं फांसी खा जाऊंगा और नाम लिखवा दूंगा तेरा। ये मरण की धमकी मेरे तै तो देवे ना, जब पीसे लिए ना तेरे पै कंपनी ने, पहला कागज बनवा रखे हैं, अक इसमें मेरा कोई रोल नहीं है। इब मर अर चाहे जी, मन्ने कोई मतलब ना है। बहुत घटिया आदमी तू तो। इसमें घटियापन की के बात होगी रे? वो न्यू कहा करे, परमात्मा रास्ता दिखाया करे, चालना अर ना चालना, वो स्यामी आले पर डिपेंड करे है। तेरा पेटा भरया, तन्ने विश्वास होया, तो तन्ने रुपये दिए। अर इब मेरे सिर क्यों हो रहा भाई? तो और किसकै टक्कर मारूं मैं जाके? अरे तू तड़के तड़क मेरा माथा ना खराब करे, तन्ने जो करना हो कर लिए, आगे डट। संजय, तेरी आच्छी बात कोनी, तू मेरी मजबूरी समझ सके है। मैं किस किस की मजबूरी समझूं? दिन में के 70 जने टकरे हैं, 17 के पीसे लगवाऊं हूं मैं तो। तेरे मन में लालच था जब तन्ने पीसे लाए थे, कर दिया माथा खराब तड़के तड़क। हट आगे तै। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। चाचा रुकिए। हाकू। कड़ जाओ हो? कित नै, बाजार कानी जाऊं था। मैं तो इब घरां भी जाके आया था, उड़े भी ना पाया। क्यों, के काम हो गया? तो एक काम था छोटा सा। बोल। मन्ने है ना 20 एक हजार रुपये चाहिए। 20,000 रुपये? तन्ने क्यां जरूरत पड़गी भाई? मन्ने किसे पे 20,000 रुपये ठाए थे आगे कंपनी में देने में, और वो डूब गए मेरे। अच्छा रे, किमे ना किमे लोभ मिल लिया होगा तन्ने, जब दिए होंगे रे। चाचा, लोभ तो था ही, 5 रुपये सैकड़ा ब्याज दें थे। यो ए तो लोभ मारे है आजकल के बालकां ने, 5 रुपये सैकड़े का। अरे दुनिया में सै कित यो रेट, जब तम फंसो सो। देख चाचा, गलती तो मेरे पे होगी। अरे अगला रुपये मांगणिया मेरी खाल पाड़ रहा कती। दे बेटा, इतने रुपये मेरे धोरै सैं कोन्या, बाकी अगले महीने दे दूंगा, कोई दिक्कत ना सै। चाचा, रुपया का अगला महीने के करूँगा, चाहिए तो मन्ने आज हैं। मेरे बाबू तै लको के घर के कागज धर के आ रहा हूँ, और जब उसने बेरा पाट गया, वो तो मन्ने जी तै मार देगा। फिर ये ओळे काम करे क्यां ताईं था भाई तू? अर बेटा देख, मन्ने रुपये देने में कोई दिक्कत ना थी, पर ये बस है कोन्या, ना तो मैं दे देता, कोई दिक्कत ना है। देख ले चाचा, ना तो फिर मैं किते और मांगू। कर ले कोशिश, किते तो मिल जाते हैं। ठीक सै? ठीक है चाचा। आजकल के बालक भी माया चाहिए है जितनी जल्दी हो सके। नू ना देखे के चाल रहा के ना दुनिया में। सुनो के, खड़े हो लो ना। के हो रहा है? सो लेने दे थोड़ी बहुत देर है। सो तो ल्यो, मैं नाटदी कोनी, पर यो के करण लाग रहे हो आप? के कर दिया हमने बे? इसतै फालतू और के करोगे? संजय ने क्या नाम के रुपये दो हो, और वो भी 2.5-2.5 लाख रुपये। के बात? तन्ने बेरा कोनी के संजय का? मन्ने उसका सारा बेरा है और उसका खानदान का भी बेरा है, पर थारे के बुद्धि के ऊपर पत्थर पड़ गए, नू तो बता दे। अरे यार, तो पागल वाली बात क्यों करने लाग रही है? 2.5 लाख रुपये लेगा वो, और 2.5 लाख रुपया 5 रुपये सैकड़ा ब्याज देगा मन्ने, और ऊपर से नौकरी लगवाओगा वो अलग। जब्बे तो कहूँ थी, कोई कक्खा पढ़ लेंदे ना, तो आज मन्ने रोना कोनी पड़े रे। तन्ने किते 5 रुपये सैकड़ा ब्याज का सुनया है के? और इसी कौन सी कंपनी है अक जो 5-5 रुपये सैकड़ा ब्याज का देगा? और फिर तन्ने उसे में भर्ती भी कर लेंगे। तो एक बात बता दे ना, पढ़े लिखे तो नौकरी कोनी, और गूठा टेकण उड़े नौकरी मिलेगी। तू के चाहवे? तू मन्ने देख के राजी कोनी के खुश? मैं तन्ने देख के राजी हूँ, पर मैं नू कहूँ, थोड़े सी दिमाग तै काम ले लियो थामी। वो फ्रॉड करा है और किम्मे बात कोनी, पाछे गूठे दे देगी, रोओगे। किम्मे फ्रॉड कोनी करता वो, मन्ने बेरा, इब तैने सोचा है यो नौकरी लाग जाएगा और फिर तै पढ़ी लिखी है, तेरी घर में अहमियत खत्म हो जाएगी। मन्ने सारा बेरा है, ठीक सै, स्याणी बना रही है तू। अब मैं क्यों कलेक्टर लाग रही हूँ जो मेरी अहमियत खराब हो जाएगी? और तू कौन सा सेशन जज बन जाएगा, हैं? एक सोचण की बात सै, और थोड़ा शांति तै दिमाग तै काम ले लो किमे ना बात है। रुपये 2.5 लाख का सवाल है, नू कोनी अक एक आधे रुपया का बात सै, और ले भाई चल इन्ना तो उन्ना हो जाएंगे। बात 10-5 हजार की कोनी, 2.5 लाख की बात सै। तू नू तो सोच, पेड़ां के थोड़ी ना लागे हैं जो तोड़ तोड़ के दे देंगे। चाहे कितने की बात हो यार, मन्ने बता दी ना, 2.5 लाख रुपये देने लाग रहे हैं, 5 का ब्याज मिलने लाग रहा है, ऊपर तो नौकरी मिलने लाग रही, और क्या चाहिए? तै मन्ने बस इतना बता, रुपये ल्या के दे या कोनी ल्या के देती? मैं लोग ना खा ली। तू एक बात बता, तेरी नौकरी लागेगी तो सबतै ज्यादा तो खुशी मन्नै ही होती होगी। बेरा कोनी यार, मन्नै तो कोनी लागदा, फिलहाल तो इसा लागे जणू सबतै ज्यादा दुख तन्नै होता हो। ठीक सै तो मैं मेरी टूम बेच के ल्याऊं चाहे, तन्नै 2.5 लाख रुपये मिल जाएंगे। आज तड़कै डूब गए ना, फेर मैं बताऊंगी, फेर रोओगे गूठे दे कोनी डूबै, इतनी भड़क ना ले, डूब गए तो। तेरी तो बुआ का छोरा सै ना वो, नू बेरा है, एक बार गाम में लिकड़ के ना और संजय के बारे में बूझ के देख, 70 लोग पीछे पीछे हांडैं उसके। सारी आंगली सबके खातर बराबर कोनी होया करे। और तेरी खातर तो देवता उतरे हैं अंबर तै। हाँ, तन्नै करेगा मालो माल, और तो सारे रह गए नुए। देवता बरगा है मेरे खातर। देवता बरगा है, तड़कै बेरा पाटेगा, जब सारे घर के गूठे ठीक सै, ल्यावै तो ल्या जा, अंग्रेजी छाटै ना। अंग्रेजी छाटै ना। मनीता जीजी। ए नैना, आजा बेबे। ठीक सै? हाँ, तू सुना। ए, मैं तो ठीक सूं, मैं तो तेरे धोरै एक काम आई थी। बता। नू बता, संजय नौकरी लगवाण की कहवै था के थारे ती? बेबे, मेरे ती तो कोनी, बाकी तेरा जेठ ती कहवै था। बेबे। और 2.5 लाख रुपये मांगे थे। मन्नै तो इसे बात का डर था, कदे रुपयां की ना कह दे। एक बात बता, थमनै रुपये दिए तो नहीं है ना? ना ए, के ऊपरे पड़े हैं। नू बता, जिसके घर में 1 रुपया का ब्योंत ना हो, और 2.5-2.5 लाख रुपये नुए इकट्ठे हो जाएंगे के? ये ठीक हो गया, रुपये ना दिए। बेबे, मैं तो नू कहूँ, रुपये दिए भी ना, जे नुए रुपये दे दे, नौकरी लागे लागे, तो पढ़ाई तो कोई ना करे फिर। के बात है? ये बात तो क्या हुई थी, मेरा नाम तो लिए ना, गांव में भी 20-25 जणा पै रुपये ले रहा। उस आकाश नै देख ले, उस पर तो बेचारे पै तीन बार ले लिए और इब ताईं नौकरी ना लाग्या। किसे कंपनी में रुपये ना देता, अपणे धोरै राखै सै। बेबे, शक तो मन्नै भी था, पर मेरी कोई सुणै कोनी था, और ना मेरे धोरै कोई सबूत था। ना तो सोचूं तो मैं भी थी, अक इतने पढ़े लिखे हांडै हैं, वो तो घरां बैठे हैं, रेहड़ी लगाते हांडै हैं, कोई चाह का ढाबा खोली बैठ्या है, और यो अनपढ़ गूठा टेक, इसनै नौकरी लगवाओ है, इसी कौन सी कंपनी आगी? आए बेबे, इसी ए नौकरी लगवाणी होता तो खुद ए ना लाग जाता, खुद क्यों धक्के खांदा हांडै है? देख बेबे, मैं तो तन्नै समझाण आई थी कि औरां नै लूटण लाग रह्या, थमनै ना लूटै। तू चिंता ना करै बेबे, अर तेरा बहुत बहुत धन्यवाद है, तन्नै मेरे ती या बात पहलां ही बता दी। हाँ ए, तू तो पढ़ी लिखी है, तू ए समझ सकै थी, और तो किस तै कहूँ जाकै, और मन्नै कोई समझै भी गा कौन। ना, सही करया। Our new कहा करै भाई, जिसके ऊपर आस हो अक यो तन्नै समझ सकै, उड़ै तो कोई बात बताई जाया करै ना। बाकी आजा, बैठ, चाह बना दूँ। ना जीजी, बैठण का तो टाइम कोनी, वो भी आण आळा है। खामखां ही म्हारे घर में तो पहले जूता बाजै रहवै, क्यों लड़ाई करवाई। चल ठीक है फिर, ध्यान रखिए अपणा। ठीक सै बेबे, समझा दिए जेठ जी नै। हाँ, कोई दिक्कत कोनी। अच्छा, तो या बात सै। और उस दिन मैं कहूँ थी, जब सारे पतंगे लागैं थी। ये रपिये पेड़ पर ना लागते, इब देण लाग रहा हूँ नौकरी खातर, तो अपणा बढ़िया ढाल टिक के नौकरी करिए। बाबू, मैं के नाटूं करण की, वो तो जाण दो, काम कर लूंगा नौकरी। तेरी नेक नीति तरह रहती, जब पढ़ लिख ले, तो रपिये थोड़ी देणे पड़े। काका। आ गया बेटा संजय? हाँ। ले, 1.5 लाख रुपये सैं। अरे छोरे नै तगाजे तै नौकरी लगवा दे। रुक जाओ एक बार। संजय, एक बार रुपये उल्टे दे दे। के बात होगी भाभी? मन्नै दे दे। ये के हो गया? बताऊँ हूँ माँ, थाम रुको तो सरी। अच्छा संजय, ये मन्नै नू बता, जिस कंपनी में तू इसनै लगवाण लाग रह्या है, उस कंपनी का नाम के है? Our GST number के है थारी कंपनी का? भाभी, के है यो सब? अरे काका, पहले ही बता रखी मन्नै सारी बात। अर कंपनी का नाम तो RTT private finance company है। अच्छा, फिर तो उस कंपनी का जीएसटी नंबर भी होगा। चल वो और बता दे एक बार। तू क्यों बीच में फासले तोड़न लाग रही सै? बाबू, मन्नै बेरा है संजय का, ठीक है, मेरा दोस्त है, बेफालतू की बात करण लाग रही है तो। मैं कद नाटूं हूँ, यो आपका दोस्त कोनी। और ये पैसे इस्से ती तो देणे हैं। तो फिर दे दे, फिर क्यों लेट करण लाग रही तू? तो डट जाओ, शांति राख ल्यो। अच्छा, जीएसटी नंबर बता दे। काका, मेरी बेइज्जती कराण खातर बुलाया था के मैं? बेइज्जती करण खातर कोनी बुला राख्या तू। पहली बात तो जो कंपनी बताई है, मन्नै सारा तहकीकात कर ली, उस नाम की कोई कंपनी कोनी, ठीक है? और तू जितना फ्रॉड करता हांडै है ना लोगां के गैल, मन्नै तेरी सारी कुंडली का बेरा पाट गया। इब तू साची साची मन्नै नू बतावैगा अक तू सच्ची में जो काम करै है, एक बार जीएसटी नंबर बताणे में तेरा किमे जावै है, घट जाएगा कुछ? बता दे ना भाई यार, क्यों लेट करण लाग रहा है? पहले ही लेट हो रहे हैं आपां। तो जीएसटी नंबर उस टाइम पे पूछ लेते तम, जिस टाइम पे तमने पहले दिए थे 2.5 लाख रुपये। फिर वो पर्ची कड़ै है? रुक जा नैना एक बार, वो पर्ची कड़ै है जो इन्नै पहले इन्वेस्ट कर रखे हो? तो उस्से टाइम लेणी थी रसीद तो तमने, इब 3 महीने की बात हो ली, इब थोड़ी ना रसीद मिलेगी। क्यों? रसीद तो होवै है ऑनलाइन, कोई तो रिकॉर्ड होगा ना, अक भाई उसमें चढ़े हैं इनके रुपये, कोई तो होगा। तो उस टाइम पे भी बता सको थे। तो ये बता दे, के देर होगी, सच्चाई बता क्यों ना देंदा? किसी बात करण लाग रही है तू? इन्हें ठग लगा रही सै। घर परिवार का बालक सै यो। बाबू, घर परिवार का? घर परिवार का कोनी हो, सब तै बड्डा ठग सै वो अक्कू बिचारा। तन्नै बेरा है ना कितना शरीफ बालक है, उसके भी रुपये खा रहा है यो। और गाम राम तै एक बार जाके बूझ के देखो कि इसने कितना घपला कर रख्या है। गाम राम तै पूछण की जरूरत ना जीजी, मैं बताऊंगी सारी सच्चाई, मन्नै बेरा रहा। तू चुप रह ले। क्यों? इब इसका मुंह बंद क्यां तै करै है? सच्चाई बाहर ना आगी तो डर गया। डरता कोन्या मैं किसे तै भी, अर सच्चाई बाहर ना आगी, वो भी तम मेरा के कर लोगे? कुछ ना कर सकते तम। तेरा तो वो हाल करूंगी, जब सारी उम्र जेल में ना सड़े ना तो मेरा नाम बदल दिए। के कह है, अक थम मेरा कुछ ना बिगाड़ सकते। यो फोन है, यो खेलण खातर कोन ले रही मैं, यो तेरी रिकॉर्डिंग करण खातर ले रही थी। और तेरी गवाही या देगी, आकाश देगा। मैं न्यू कहूँ, मन्नै ना थारे पीसे चाहते, रखो अपणे नै, और मैं रुपये भी दे दूंगा मैं, या वीडियो डिलीट कर दो। बटरड़ में बात करण लाग रहा सै, तन्नै शर्म नहीं आती रै? हैं? कम तै कम इब तो अपनी गलती मान ल्यो। गलती तै कुछ ना होंदा। जिन गरीबां के रुपये खाए हैं, एक बार उन तै बूझ के देख, अपना पेट काट काट के नै जब एक एक रुपया जोड़ के तेरे भोभां में तारे थे, उनमें कोनी आए, अधर तक कोनी पड़े। मतलब तू सही कहण लग रही थी मनीता? हाँ, मैं सही कहूँ थी। तो मैं ए पागल था भाई, इन तो मेरे तै शुरू में बताई थी या बात, मन्नै विश्वास कोनी करा इसकी बात पे। और तू तो नू कहवै था ना भाई, दुनिया नै किम्मे भोंकण दे, किम्मे कहण दे, तेरा भाई तेरे गैल गलत कोनी कर सकता, इब बोलिए। इन्हां नू ए तो दुनिया फद्दू बणाई है। किसे अमीर कै डाका डालै रे तो समझ में आवै रे, लेकिन तन्नै तो गरीब काटे हैं। बेशरम, तन्नै तो भगवान भी माफ ना करेगा। छोड़ नै बेटा, मिला पुलिस धोरै फोन और बुला। हाँ, बुला। मैं ना लगवाता इब इसनै नौकरी और पीसे दे दूंगा मैं, पुलिस नै ना बुलाओ। पैसे कोनी चाहिए हमनै, पैसे तो बाद में ले, तू सब किमे दे के जा काढ़। जीजी। छोड़ां भी कोन तन्नै इब तो हम। थारे आगै हाथ जोड़ूं, पुलिस ना बुलाओ। नैना, तू किसी बात करै है? इसनै सबक मिलना जरूरी है, जिसे फ्रॉड फिर तड़कै और उठेंगे। और यही तो गलती कर द्यो हो कि एक तो गलती कर दी और फिर हाथ जोड़ के खड़े हो जाए, म्हारे ला तो गलती होगी। ना भाभी, आगे मैं यो काम ना करूं और पुलिस नै ना बुलाओ। और रपिये जो गाम आळां के खा रहा वे रे? हम दोनों मिलके चुका देंगे सबके रुपये और थारे भी दे देंगे। जै ये जेल में चले गए ना, तो रही खुई भी इज्जत चली जावेगी। छोड़ दे बेटा। हाँ काका। परिवार का सै। मैं ठीक है। कहूँ थी ना, या बस दो ही दिन की चांदनी है, इतने रुपये हैं। जिस दिन सबनै बेरा लाग गया ना, उस दिन भगवान भी नहीं बचा पावेगा। ईब का कम से कम सुधर जाओ, मांग ल्यो माफी अपनी गलती की। गलती होगी काका। गलती तो म्हारे तै भी हो रही है, तेरे ऊपर विश्वास करया। अर या हमेशा कोसी, मांग ले इस तै गलती में। ठीक तो हो थम। लाडो, मन्नै भी माफ कर दे। माँ, मैं मानू हूँ थम अनपढ़ हो, पर इतना अंधा नहीं होया करै है। कम तै कम कोई कहवै है तो उस बात की तह ती तो जाओ, फिर उसके बाद जो थारा फैसला होगा। मैं थारे घर की बहू हूँ और मैं इस घर का बुरा क्यों चाहूँगी? ये बुरा तू ना चाहती, वो तो म्हारी आंख्यां पट्टी पड़ रही थी, जो उसकी बहकाइयां में आ रहे थे। या तो या ए करै माँ, वो सीख तो इसी चीज हो है, पत्थर नै भी पाड़ दे, फिर तो घर तो छोटी ही चीज होगी। और बाबू, ले ये पैसे। राम राम जी। और राम राम जी। या स्टोरी हमने देख ली। इस स्टोरी के माध्यम तै भाई एक ए चीज कहवांगे, देखो आजकल है ना फ्रॉडपणा इतना चाल रहा है कि हद तै ज्यादा। तो भाई सावधान सतर्क रहा करो हो, क्योंकि पहलड़े बुड्ढे हैं ना, न्यू सोचें थारा बरगा तो स्याणा धरती पर कोनी। पर आजकल है ना इतने स्याणे हो रहे हैं लोग, कान काटते आनी बारे कोन लगावे। तो कह्या करै है ना, नजर हटी और दुर्घटना घटी। तो भाई अपने पैसा नै बड़ी मेहनत तै कमाओ हो, 10 नुआ की कमाई हो, सोच समझ के खर्च करया करो, सावधान रहा करो। बाकी म्हारा प्रयास किसा लाग्या, हमनै बताइयो जरूर। जय हरियाणा, जय हरियाणवी।